अमलेश नागेश अउ एल्सा घोष के एक अउ नवा पिक्चर अवइया हे। ये फोटो ला देख के आप सब्बो झन भी यही सोचत होहू, काबर कि जब से ये फोटो सोशल मीडिया म वायरल होए हे, तब से लोगन मन के उत्सुकता बढ़ गे हे। त संगवारी हो, आप सब्बो झन ला ये बतात मोला भी अड़बड़ खुशी होथे कि अमलेश नागेश अउ एल्सा घोष के जोड़ी एक बार फिर सिनेमा हॉल म धमाल मचाही। त अवइया नवा पिक्चर के नाम का हे, बताहूँ मैं आप मन ला, बने रहो वीडियो म। मोर से दोस्ती करबे का? ते 11वीं में हस ना, अउ मैं 12वीं में। पढ़ाई में ध्यान दे बेटा, नहीं तो इही कक्षा में जिंदगी बीत जाही रे। नजर उठा के भी नहीं देखे। देखही बेटा, कैसे नहीं देखही, वो का पूरा स्कूल देखही। ए चुंदी ला कैसे कटवा हस बेटा? त संगवारी हो, आप सब्बो झन ला मैं बता दूं कि अमलेश नागेश अउ एल्सा घोष के ये फोटो ला निर्देशक प्रणव झा ह अपन सोशल मीडिया अकाउंट म बगराए हे। फोटो म अमलेश अउ एल्सा घोष दोनों झन ह कैमरा के तरफ हाथ दिखावत हुए फोटोशूट करे हे अउ ये फोटो के कैप्शन म प्रणव झा ह लिखे हे कि हमर नवा पिक्चर अवइया हे, जेखर नाम आय टीना अउ टप्पर। अउ ये पिक्चर के हीरोइन अमलेश नागेश अउ एल्सा घोष हे। टीना टप्पर ला लेके एक अउ जानकारी आप मन ला बता दूं कि ये पिक्चर म पहिली दीक्षा जायसवाल ला मिले रहिस हे, लेकिन अब फिल्म के जब शूटिंग शुरू होत हे, तब ये पता चलिस हे कि ये पिक्चर म एल्सा घोष ह नजर आही। काबर प्रणव झा ह 2 साल पहिली अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल के एक फोटो फेसबुक म शेयर करे रहिस हे, जेमा वो ये बताए रहिस हे कि अवइया नवा पिक्चर टीना टप्पर के हीरो हीरोइन अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल हे। हालांकि अब जोन फोटो शेयर करे, ओखर से ये पता चल गे कि ये पिक्चर के जोन हीरोइन हे, अब वो बदल गे हे। कॉमेडी के जरिए लोगन मन के दिल म राज करइया अमलेश नागेश के ये बछर एक के बाद एक धमाकेदार फिल्म अवइया हे। अगर अभी तक आप मन नइ जानत हो, तो बिल्कुल मोर चैनल म जाके आप मन देख सकत हो। अमलेश नागेश के ऊपर एक अउ वीडियो बना हूँ। फिलहाल आप मन ला मैं अउ बता दूँ कि ये लिस्ट म पहली नाम हंडा के हे, जेखर पहली गाना अब रिलीज हो गे हे। एखर बाद डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर अवइया हे, फिर गुंजा 2, ओखर बाद टीना टप्पर। अगर ये सब पिक्चर हिट हो जाही, तो लगातार हिट फिल्म देवइया एकमात्र अमलेश नागेश अइसन हीरो होही, काबर कि अब तक अमलेश नागेश के जोन दो पिक्चर आ हे, वो दोनों पिक्चर ह सुपर डुपर हिट होहे। देखना होही कि अवइया नवा पिक्चर म अमलेश नागेश ह का कुछ कमाल कर पाथे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा अपडेट के संग। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।